यहाँ का कहने हैं। हाँ जी बच जाए सब है पिया तब यहाँ तक जोड़ी मिलती है पिटिए पका सब है। आज ले हमारा पर हाथ से इशारा यहाँ के ना कहले रहनी है बाकी आज सरो कहनी है जहाँ सार के बात आइल हो वो जो हमारा को हाथ यहाँ के कह के हमारा का और सार के हाथ कहनी है उदेश भैया का और पाहुन का और हाथ कह के अपना इशारा कहनी है आज दुगोला में प्रथम बार केहू के सिखाला में कहले होके चाहे पगलैला में कहले होके एगो बेंजू वाला बा वही सब कर बाकी कोई नहीं एगो तनी गीत हम गाई। हाँ जी मनोज भैया ओनियो लिख के दिल रहे देखी एनियो लिख के दिल बने वाह वाह तो परिवार खातिर हमरा रमाशंकर बाबा पे एगो गीत तो खरा बात एगो नया गीत गा के हाँ जी तब कुंवर जी के फेर दिहल जाए। कसी कथा प्रसंग से यहाँ के छुआ नहीं है ना तब अकेले कथा गावल ठीक कहा ना ना बिल्कुल ना बहुत शर्म के बात भी है कि प्रसंग निकल गावत बाकी चली आज हमारा विराट भैया मनोज भैया परिवार के लोग खुश नसीब बा। ओ पिता के श्राद्ध मनावत नहीं सब है जन पिता अपन पूरा दुनिया जी के तब संसार के छोड़ के गइल बनी न तो संसार में सन को लोग बा जेकर 5 वर्ष का लड़का होखे ओकर बाप गुजर जाओ ओ लड़का से पूछी कि बाप के कंधा कैसन होला बाप के अंगुरी धरा के चलावल कैसन होला बाप के बाजार से मिठाई ले आवल कैसन होला तो लड़का का बताए 5 वर्ष के लड़का के महतारी गुजर जाओ ओ लड़का से पूछी कि माई के दूध कैसन होला माई के आचर कैसन होला माई के लोरी सुना के थपकी दे के सुतावल कैसन होला तो लड़का ना बताई ना मैंने बा ये हमारा मनोज भैया के लिखल गीत है परिवार खातिर तुहू लगा कहीं ना कहीं बाबा समय पर मरो बनी तब लोग की संगीत होता। आहा जब से राम शंकर बाबा भइले सवार जब से राम शंकर बाबा भइले सवार तहिए से सुसा लगला तहिए से सुसा जब से राम शंकर बाबा भइले सपना जब से राम शंकर बाबा भइले सपना तहिए से सुसा राम दुलार व्यास जी कीर्तन गायक बने आ सल्टू यादव जी पुरस्कार दिल बने तैये का दिन पर नहीं विराट भैया आज रोवा पबा कल हमरा पबा परसों दुनिया पबा यही से हम पहले
रमाशंकर बाबा के भाई बने शिवविलास बाबा हमारे पुरस्कार देके गई है। ऐसो का कुल परिवार से भगवान से कामना करो। बाबा का नाम पर गीत होता है अवदान होके। प्रफुल्ल शाह डुमराव के माध्यम से बहुत बहुत रुपया पुरस्कार हार्दिक अभिनंदन बजे जयकार बा। आगे का लिखत है विराट भैया हमारे पुरस्कार दिल बने हार्दिक हार्दिक प्रणाम जय जयकार बा। रोमस विश्वकर्मा विश्वकर्मा जी के बने विश्वकर्मा भैया हमारे हमरा रमाशंकर बाबा के नाथ अजय भैया पुरस्कार दिल बने हाई विश्वकर्मा जी के करना हो। पापा कहाँ बने? अच्छा कोनो बात शिव नारायण रोम पिटी पिटी छातिया कहा सम है सबू बोल सुना बचाना। संतोष भैया हमारे बाबा के बड़ नाथ बने पुरस्कार दिल बने हार्दिक अभिनंदन बा। कहा सम है तहिए से लगे लड़का खाते बाप मूर हलो अन्नाती लोग सुध दी हमार तरफ भैया जीवन रहो आजीवन आजीवन हम अब का कहें। अब भैया जी पगलैला में बोलते तो हम का कहें। अरे का भैया जी देखी रहो भैया बने आ वहाँ के भैया बने बाकी अंतर बाकी रवा के हम भैया कहता नहीं यहाँ के भैया जी कहता नहीं। भैया जी मेहरारू के बड़ भाई के भैया जी कहल जाला। हाँ जी वो भैया मेहरारू के मर्द के भैया कह सकता कजी भैया जी और बा संत सजया संत सजया
बिसरे सुरतिया राकेश राजेश सेना बिसरे सुरतिया। शशिकांत भैया हमने क्या 1000 रुपया पुरस्कार बाबा के अंतिम गीत पर तो जगह के चलते ना कुछ कारण बस न तो कार्यक्रम द्वार पर भय रहे बाकी अब सब परिवार के लोग जवा हाँ जी ये श्रद्धा के प्रणाम करो वाह वाह परवाना जी हार्दिक हार्दिक अभिनंदन जय जयकार करो छेकी राकेश राजेश सेना अरे बिसरे सुरतिया पनो पढ़े का बगावा हो का नहीं भैया क्या कहे बोले गुस्सा लिखले मनोज गवले लिखले मनोज गवले शशिकांत देखी तो अब डब्लू भैया कुंवर डब्लू कुंवर व्यास जी आ संगे संगे हम एक गीत खाती मनोज भैया के माला को पहनाई जोरदार ताली बजा के आ स्वागत होखे जो ने तेरा सुंदर गीत लिखल बने लयदारी सब कोई लिखेला बाकी है शोक गीत बड़ी प्रार्थना बा एगो शोक गीत रवा के बहुत जल्दी लिखे के मौका मिले तत्काले के माने हाँ, फोन करम रवा जल्दी डुमरी जा बहुत जल्दी डुमरी और सल्टू यादव जी बहुत बहुत रुपया पुरस्कार देने बहुत जल्दी अवश्य गीत लिखे के पड़ी बहुत जल्दी हाँ एगो सोहर लिखे के पड़ी कि कमल लिखले मनोज गवले देहाती आ कहिए से सुन सा लगेला अब चलिए अंतिम गीत एगो एगो बस बिना रस के गीत ही अच्छा लगेला तब का तो तनी मने हई देखी त अंदाज कर भैया का बतिया तनी ओह ढेर लौंडन के पीछे ना पड़ जा कहीं के हां किनर सनना फेर पड़ने किनर जी किनर मन हो जाए तो किना हलौडा वीर रसना विरह रस में चल चले विरह रस ली एगो सोहर लिख दे संतोष खाती सलेमपुर में एगो भगिना होके वाला जना